हेलो का मधे पक पक के लाता दिन में बक मधे लगे दिन में फोन से बेचैन के लाता जनसाधारण का हो गई पंचर हो गई कौ चक्का पंचर भइल बा दू गो तो देखा गाड़िया खड़ा कराओ ओवरलोड कालो दिल बस ढेर साले हाथा ना कहे आदमी लो दिला लोग प्रणाम भैया। प्रणाम मंगरू ठीक बा देखा चाका खोलो तले आई बड़ा मंगरू हम आवत नहीं ओकर पंचर देख के बनावल जी साइकिल के ठीक बा रखो हई पागल एगो आई मत साइकिल बट बुलबक ठीक बा रखो साइकिल पंचर होला हो जनसाधारण ट्रेन आवा है बुरबक लेकर ना जाले दिल्ली रोज पैसेंजर लेके रेला बा अच्छा होलिया में कुलाई रह बहुते होने से फगुआ में आई रह होली मनावे होली में सब कोई बिहार में भी करला घरे घरे जानते बा तुम सबे आई अब कहा तो से चला दिल्ली साला ओवरलोड लाने बस जानते बा कंडक्टर खलासी के दरा में हां हम कहले एक साल हिसाब में पैसेंजर ला दिए जाके बलाम बा हां दिल्ली जाके बा दिल्ली आई सारा ओवरलोड कर देले है तो पैसा खाते जानते बड़ा माल खाते कुछ कर दिया सही हां तो साला इतना रात बस साला दू गो के चक्कर पंचर हो गई दू चक्का पंचर हो गई आई मोगल सराय जाए के पहला ही साले जाए के दिल्ली अब बताओ ट्रेन के पंचर हो गई दू गो चक्का पंचर हो गई बा तब तहारा फोन की कर फोन करता से हित पंचर बना ना गाड़िया में हित ना तो बने का अरे बुढ़बा खलासी ह कंडक्टर ह तो फोन करता रह अच्छा हाँ तो मिस्त्रियां कर लो ना कि आई तो पंचर बन सार लो से टंगाई चक्का एक भारी बा ना भारी तो होला हमारा आदमी लेके जाए के पड़ी तू रहबा तो एगो टांग कहाँ घटा देबो पंचर बनावे का ठीक पंचर बनवा देबो डगरा के ले जीबो तो तू रेल के पंचर बनावे तो हम ने की बनावत रे मर्द बनवावे के पड़ी ले जाई के अच्छा तब जेबो तब न बनी रुपया दे ऊपर के फिर के बनी सारे चोर हवा से कुछ चोरैले बा से तो फोन तहारा भी काहे खाती आइल है आइला कि आई जन पैसा वैसा लागी तो देबे के पड़ी नु रावा हां ऐसा पसीना लदल बस भर लो नीचे ऊपर फगुआ में तो कुलाई ला सो जानते बड़ा बिहार में फगुआ मनावे तोहर लेके बानर हम बानर लगा बानर ट्रेनवा पता बा के करिए तेरा तार ही ट्रेनवा के करिए जान तो तार हम खलासी हैं ना ट्रेनवा हमार ही तेरा तार ही जोन जोन साधारण जाले ट्रेनवा हमार ही तार ही हम जब किनले रही तो उ कहले रहे कि पंचर ना होई तो पंचर कैसे हो गई भाई दिमाग खराब बका हमार दिमाग खराब बा कि तहार दिमाग खराब बा हम जब किनले रही तो उ कहलस कि पंचर होखबे ना करी तो पंचर होइल कैसे तार दिमाग तार खराब हो गइल बा आ तहारा भी फोन आई मालिक से पहले बुढ़बा चक्का पंचर हो गइल बा तो मालिक भी फोन ना आई चक्का डगरा के लीवा चलो पंचर बना के ट्रेनवा हमार हिया तू हमारा ही नहीं बुझात कि तू दलाल हड़ कि क्या हड़ हम तो खलासी दलाल हैं तारा अभी हमारे फोन आवा था तारे भी काहे नहीं फोन अभी बताओ तो पंचर होकबे ना करी हम गारंटी वाले पंचर भाई बे तब बोका कत का पता लगाओ जाए के पंचर भइल बे कि पंचर भइल माथा कहले रहे कि काट ओट कुछो गाड़ी पंचर ना होई काट आ काटी ना होला काट गई त पंचर कटियो गई त ना पंचर होई काटी से हो गइल ना काटी से तो हां बोलो धोखा बनावत रे मोरते कहत अरे आवत जाई आई बे एगो पागल है मंगरू झगरू कहा लई है एगो दिमाग चन कहले बा पंचर कैसे हो बता देंगे पंचर कैसे भई काटी गई तो पंचर ना होई झूठ निकलता ना बोलत रे देख मत कहत झूठ नहीं क्लियर खाता तो तू कहां जीबो अभी ठीक बा रखा होते रखो साइकिल से लगले होते रखो खत्म बा हमर तो दिमाग साइकिल ले तू जीबो हैं पंचर बनावे रे लिखे साइकिल जल्दी चलो हम जाई ना साइकिलिया पहले दे दोनों चक्का ट्रेनवा होला हां तारा कपड़ा पना आई हमारा कपार पहले दे ओके रही जीबो साइकिल पे ले जीबो आ साइकिलिया पंचर हो जी साइकिलिया पला दी के अजन तरो अलिया के है अमरपुर हिंगा भी बना दे कना हिंगा जौन बाणे अच्छा तुझी बनावल ना गो हां हां बाणे बड़ा महाराज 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 हां
बड़ा बढ़िया पंचर बनावल दूर होता नु हम देखले भंजन तो इला तो ही ले जात के टोल निकाल देबे तो लाते ले जात के निकाल दी हाँ, तो निकाल चलो दी। चलो जल्दी चलो तब मार चल चला के हाँ हमारा जी हाँ आ चल के बढ़िया से पंचर बना ना चल जाओ साइकिल लेके पहले ओकर खोल के लेवल जाओ चक्का साइकिल लेके चला दी दूना हाँ चलो चलो चल बनो हाँ चल। अरे मर्द हमार गाड़ी है हम चलो जाइम ना आ जाके पर चला चलो चलो कौन मिनट हो गई